भोजपुरी फिल्म जगत से जुड़ल हर ताजा तरीन खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया आर्यन चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के जरूर दबाएं। जय भोजपुरी। जी हाँ, तो आज आपसे के बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव के अभिनीत फिल्म जौन की होली पर रिलीज हुई, जौन की आप सब देख रहे तस्वीरें निरहुआ के शेरे हिंदुस्तान और पवन सिंह के क्रेग फाइटर जौन की तहलका मचा दे उहे रिपोर्ट लेके आयल बनी कि कितना सिनेमा घर में कौन जीतल बा। आपसे फुल डिटेल्स में रिपोर्ट लेके आयल बनी। जी हाँ, तब पहले शुरू करिए आपके जुबली स्टार दिनेश लाल यादव के। आप सब तस्वीर भी देख लो, बार बार हाउसफुल रिपोर्ट आ रहा बा जौन की सिनेमा जगत में। जी हाँ, निरहुआ के आपसे शेरे हिंदुस्तान 6 गो स्टेट में लगल बा, बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, मुंबई, गुजरात और नेपाल। जी हाँ, 6 स्टेट में धमाल मचौले बा और अभी तक दूसरा दिन तक ले हाउसफुल चलता पूरा 400 जोन की आपसे बीच रिपोर्ट हम बता रहे। और उधर पवन सिंह के क्रेग फाइटर के तो पूछे के नहीं कि कहा कि भोजपुरी के सबसे बड़ा बजट एवं सबसे महंगा फिल्म बाटे क्रेग फाइटर। पवन सिंह के फैंस के भी पूछे के नहीं कहा कि इनको फैंस लोग काफी उतावला वालों और चारों तरफ से ये रिपोर्ट आता कि चारों तरफ हाउसफुल चलता रिपोर्ट के दौरान। जी हाँ, तो आपसे बड़ी जितना सिनेमाघर में पवन सिंह के लगल बा ओकरा से ज्यादा सिनेमाघर निरहुआ के लगल बा। कहे से कि निरहुआ के आपसे के 6 गो स्टेट बा और उधर पवन सिंह के सिर्फ 2 ही स्टेट बाटे जो उनकी बिहार और झारखंड। जी हाँ, हम आपके बता दी दोनों स्टार के फिल्म कोनो भी कम नहीं के। कहे कि पवन सिंह अपन जैसे एक्शन से मार धार उतरले बने और उधर दिनेश लाल यादव अपना फैंस करता देशभक्ति के अवतार ले बने जो कि काफी बड़ा नजराना के साथ दर्शक लोग देखा और काफी वाहवाही करता हो। सिनेमा हॉल में काफी उत्साहित बड़ लोग देखे का। और आपसे भी देख लो तो आपसे भी कमेंट करके बताएं आपके शेरे हिंदुस्तानी जमल बा क्रेग फाइटर कमेंट जरूर करें। और आपसे बता दी कौन जीतल वो रिपोर्ट बता दी। जी हाँ, तो आपसे बता दी दोनों फिल्म कोनो कम नहीं के, दोनों फिल्म जीत गए जौन की भोजपुरी में नया इतिहास रच दिला बा। और आप सब भी देख लो तो आप सब भी कमेंट करके रिप्लाई करें आपके कौन फिल्म जचल बा, अच्छा लगल बा। और आप नहीं देख रहे तो आपसे कैलेंडर में देख लें कि बिहार के आपसे रिपोर्ट हम देखा कि बिहार में कोना कोना सिनेमाघर में लगल बा शेरे हिंदुस्तान और क्रेग फाइटर देख के। और आप सब भी हिट करिए, आप सब भी देखिए। जी हाँ, तो आपको खबर पसंद है लाइक कर दें, व्हाट्सएप फेसबुक शेयर कर दें। और आप चैनल पर नया बानी तो भोजपुरी आर्यन चैनल से जुड़ जाए, सब्सक्राइब कर लें और घंटी के याद करके दबा दें।